क्रोधरूपिण्यै नमः। ॐ ऐं ग्लौं क्रोधाननायै नमः। ॐ ऐं ग्लौं कोलमुख्यै नमः। ॐ ऐं ग्लौं जगदम्बायै नमः। ॐ ऐं ग्लौं तारुण्यै नमः। ॐ ऐं ग्लौं विश्वेश्वर्यै नमः। ॐ ऐं ग्लौं शङ्किन्यै नमः। ॐ ऐं ग्लौं चक्रिण्यै नमः। ॐ उग्रवाराहि दुष्टसंहारि शत्रुविनाशिनि नीवेले चण्डिका నుండి ఉద్భవించిన సప్తమాత్రికవు నీవేలే ఉగ్రవారాहि दुष्टसंहारि शत्रुविनाशिनि నీవేలే చण्डिका నుండి ఉద్భవించిన సప్తమాత్రికవు నీవేలే విశ్వప్రాణహర వారాహి వీర్యనందిత వారాహి ఉగ్రరూపిణి వారాహి ఓం ఐం క్లీం ఐం सर्वसिद्धिप्रदायिने ॐ वाराही देवी नमो नमः नमो नमः। ॐ ऐं क्लीं ऐं सर्वसिद्धिप्रदायिने ॐ वाराही देवी नमो नमः नमो नमः। स्वर्णवराही जम्भे जम्भिनि नमः। मोहे मोहिनि नमः। स्तम्भे स्तम्भिनि नमः। सर्वदुष्टप्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्सिद्धचक्षुर्मुखगदिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यम्। ऐं ग्लौं दग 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 अस्त्राय पट। ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं ग्लौं ऐं नमो भगवती वार्तालि वार्तालि वाराहि वाराहि वराहमुखि वराहमुखि अन्धे अन्धिनि नमः।